बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूँ मेहरीन सब्तैन, देख रहे हैं आप मेरा यूट्यूब चैनल। नाज़रीन, इमरान खान साहब जो हैं अपनी सादगी की वजह से भी बड़े मशहूर हैं और सादगी का ये आलम है कि ख़ुद ही गाड़ी चलाकर कभी इतवार बाज़ार पहुँच जाते हैं, लोगों में घुल मिल जाते हैं, नौजवानों में बैठ जाते हैं, चाय भी पीते हैं, गपशप भी लगाते हैं, ढाबों पर बैठकर खाना भी खाते हैं और लोगों को ये बात बड़ी पसंद आती है। अपने ही दरमियान अपने ही वज़ीर आज़म को देखना और उनसे घुल मिल जाना लोगों को बड़ा पसंद है। यहाँ पर बहुत से लोग हैं, हर एक की अपनी अपनी राय है। कोई किसी पार्टी को पसंद करता है, कोई किसी पार्टी को पसंद करता है। इसका ताल्लुक उस पसंद और नापसंद से नहीं है, लेकिन ऐसा ज़रूर है कि लोग चाहते हैं कि वो शख्स जो उनके किस्मत के फ़ैसले भी कर रहा होता है, वैसे तो अल्लाह की ज़ात है जो ये सब करती है, लेकिन उसे एक इख्तियार मिला है और अल्लाह ने उसे एक ज़िम्मेदारी सौंपी है, तो कम अज़ कम वो अपने लोगों के दरमियान कहीं ना कहीं ऐसे ज़रूर मौजूद हो। वो सादगी जो है वो इमरान खान से आगे उनकी औलाद में किस तरह से शिफ्ट हुई है। और एक बड़ा ही दिलचस्प सा वाक़या है, मैंने कहा आपके साथ शेयर करती हूँ, जहाँ पर इमरान खान के बेटे को भी कुछ उसी अंदाज़ में देखा गया और बड़ा ही उसे पसंद किया और फिर उसकी कुछ तस्वीरें और वीडियोज़ जो हैं वो वायरल हुई। तो लोगों ने कहा कि ये भी अपने बाप की तरह बड़ा ही सादा है। मैं बात कर रही हूँ सलमान खान की। सलमान जो है वज़ीर आज़म इमरान खान के बेटे हैं और उन्होंने उबर सर्विस इस्तेमाल करने के लिए एक राइड जो है वो बुक कराई और जिस शख्स ने लेकर जाना था, यानी कि जिसे हम कैप्टन कहते हैं, ड्राइवर जो होता है उस गाड़ी का, उसने कहा कि जब मैंने देखा तो मैं पहले हैरान हुआ, पहले मैंने गौर किया कि ये कौन है। इसने तस्वीर भी खींची है, ये तस्वीर भी मैं आपको दिखाती हूँ। अच्छा, वो कहते हैं पहले तो मुझे यकीन नहीं आया कि एक बरसरे इक़्तिदार जो वज़ीर आज़म है उसका बेटा जो है वो एक टैक्सी में बैठा हुआ है। और फिर आपको मालूम भी है कि सलमान जो है, उनकी वालदा जो है जमाइमा जो है, वो ख़ुद माशाल्लाह बड़ा पैसा है, बड़ी अमीर खातून है, लेकिन बच्चों के अंदर वो चीज़ नहीं है जिस तरह के अमीर ज़ादे जो होते हैं उनके अंदर होती हैं कुछ चीज़ें, कुछ नख़वत, कुछ गरूर जो है वो होता है। बल्कि जो ड्राइवर था उसने ये कहा कि बड़ी सादगी थी उसके अंदाज़ में और बड़े अच्छे से घुल मिल जाने वाला। और जब मैंने उसको कहा कि मैं तस्वीर आपके साथ खींचना चाहता हूँ, तो बड़े प्यार मोहब्बत के साथ मेरे साथ उसने तस्वीर भी खिंचवाई। और उसके बाद वो कहते कि मैंने सलमान से पूछा कि आप तो वज़ीर आज़म के बेटे और ऊबर पर सवारी कर रहे हैं, सफ़र कर रहे हैं। तो उसने कहा कि मैं तो अक्सर ऊबर पर सफ़र करता हूँ। और इंतहाई खुश अखलाक और आजिज़ इंसान वो ड्राइवर कहते हैं कि मैंने उसे पाया। और वो कहते हैं कि अगर इसकी जगह कोई हमज़ा शहबाज, बिलावल भुट्टो ये होते तो वो पाकिस्तानी हाई कमीशन के पैसों पर अय्याशी भी करते और घूमते फिरते भी। लेकिन मैंने सलमान को एक बड़ा ही डाउन टू अर्थ पाया और मुझे बड़ा ही अच्छा लगा कि कोई ऐसा भी है जो हमारे मुल्क के पैसों को इस तरह से ज़ाया नहीं करता। कोई ऐसा भी है जो वो टैक्स जो हम लोगों की तनख्वाहों से हम कुछ खाते हैं, पीते हैं, यहाँ तक कि अब तो लोग कहते हैं कि सांस भी लेते हैं तो उस ऑक्सीजन पर भी टैक्स है, लेकिन वो टैक्स देने में हमें कबाहत नहीं है, तकलीफ़ नहीं है। तकलीफ़ हमें तब है जब लोग उस टैक्स को इस्तेमाल ठीक से नहीं करते। हमारा टैक्स जब अय्याशियों में, आपके प्रोटोकॉल्स में ज़ाया होता है ना, तब हमें तकलीफ़ होती है। दूसरे वाक़े की तरफ आती हूँ। दूसरा वाक़या तो है नाज़रीन, मैं कहानियाँ पढ़ा करती थी नौसरबाज़ों की। बचपन में हम पढ़ा करते थे, नौसरबाज़ होते थे, नौटंकी होते थे, फ्रॉडिये होते थे और अजीब अजीब कहानियाँ होती थी। कभी घंटी लगा दी बिल्ली के गले में और सारे का सारा रेवड़ हाँक कर ले गए। लेकिन अभी भी लोग जो हैं कैसे कैसे इनके दिमाग चलते हैं। और हमारे ऐसे जो लोग हैं जिनके साथ अभी तलहा जो है, जो वेट लिफ्टर हैं, उनके साथ जो हुआ और उसके बाद फिर एक हमारे पाकिस्तान की मैं कहूँगी कि उन्होंने बड़ा नाम ऊंचा किया, रोशन किया, काशिफ़ जो हैं, उनके हवाले से अब एक वाक़या जो है वो सामने आया है। शहरोज़ काशिफ़, उनके हवाले से एक वाक़या सामने आया, किस होशियारी के साथ इन्हें लूटा गया। ज़रा ये सुनिएगा और आइंदा आप भी होशियार रहिएगा। ओलंपिक्स में इन्होंने पाकिस्तान की नुमाइंदगी की। तलहा तालिब जो थे उन्होंने माउंट एवरेस्ट सर करने में, शहरोज़ काशिफ़ ने वेट लिफ्टिंग में, माज़रत के साथ तलहा ने, अब पहले तलहा के साथ हुआ, फिर ये मामला जो है ये शहरोज़ काशिफ़ के साथ हुआ और दोनों जो है उन्होंने लाखों रुपए गंवाए। किस तरह, ज़रा ये वाक़या सुनिएगा और मोहतात रहिएगा। मैं एक बार फिर से कहूँगी, काशिफ़ सलमान जो है ये वालिद हैं शहरोज़ काशिफ़ के और उन्होंने ये पूरा वाक़या बताया है। वो कहते हैं कि जिस शख्स ने हमें कॉल की थी वो जानता था कि शहरोज़ माउंट एवरेस्ट सर करने जा रहा है और उसने अपनी एक गाड़ी बेची है। वफाकी वज़ीर बराए एविएशन का उसने अपने आप को पर्सनल सेक्रेटरी बताया और हमारे बारे में उसने सारी मालूमात जो है वो पहले से हासिल की हुई थी। यहाँ तक कि वो ये भी जानता था कि हमारी वज़ीर आज़म पाकिस्तान से अनकरीब मुलाकात जो है वो तय है।
اب شہروز کاشف کے والد کاشف کہتے ہیں کہ مجھے اندازہ ہے کہ لوگ اس طرح کے فراڈ کرتے ہیں، لیکن ہمیں کال کرنے والا جو شخص تھا وہ ہمارے بارے میں سب جانتا تھا۔ نمبر 1 ملاقات کا بھی علم تھا، وہ یہ بھی جانتا تھا کہ ہم فہمیدہ مرزا سے ملے تھے۔ اب انہوں نے کہا کہ ہمیں ہفتے کوئی کال موصول ہوتی ہے، اب ذرا غور سے سنیے گا، یہ شخص جو ہے اس نے ہمیں کہا کہ ہولڈ کریں، وزیر برائے ایوییشن غلام سرور جو آپ سے بات کرنا چاہتے ہیں۔ پھر اس کے بعد ایک اور شخص جو ہے اس نے مجھ سے بات کی جو بظاہر وزیر ایوییشن خود تھے۔ پھر انہوں نے مجھ سے شہروز کے بارے میں پوچھا کہ وہ کہاں ہے، میں نے انہیں بتایا کہ وہ مناسلو سر کرنے نیپال چلے گئے ہیں۔ پھر کاشف کا مزید یہ کہنا تھا، جو والد ان کا کہنا ہے کہ اس شخص نے افسوس کا اظہار کرتے ہوئے معذرت کی کہ انہیں 2 ہفتے پہلے کہا گیا تھا کہ شہروز کی بہترین کارکردگی پر انہیں انعام دینا ہے، ان کی وزیر اعظم سے ملاقات بھی ہے۔ اچھا، اب وہ یہ کہتے ہیں کہ شہروز نے چونکہ گاڑی بیچی تھی تو ہم انہیں گاڑی انعام میں دینا چاہتے ہیں، یہ ہمیں اس طرف سے کہا گیا۔ پھر انہوں نے مجھ سے میرا شناختی کارڈ مانگا NOC کے لیے اور میں نے ID کارڈ بھیج دیا نمبر۔ اچھا، پھر اس کے والد کہتے ہیں کہ اس دوران ان کی بظاہر 2 لوگوں سے بات ہوتی رہی ہے، جن میں سے ایک غلام سرور بن کے بات کرتا رہا جبکہ دوسرا ان کا PA رجب بن کر بات کرتا رہا۔ پھر وہ کہتے ہیں کہ کال کے دوران اب دیکھیے بڑا ماحول انہوں نے کریٹ کیا ہوا تھا کہ جب کال چل رہی ہوتی تھی تو پیچھے سے وائرلیس کی آوازیں آ رہی ہوتی تھی، وائرلیس چلنے کی ایسی آوازیں آتی تھی کہ جیسے کوئی پیچھے دفتر کا ایک ماحول ہے، پوری پلاننگ کے ساتھ پوری ڈیٹیلز لی ہوئی تھی، بڑے طریقے سے انہیں جو ان کی نیکسٹ میٹنگز ہونے والی ہیں ان کے حوالے دے کر، اور یہ تمام چیزیں جو ہیں ان کے ساتھ پھر انہیں یہ کال کی گئی کہ اسلام آباد آئیں آپ۔ اچھا، وہ کہتے ہیں کہ مجھے وہاں آ کر کچھ دستاویزات پر دستخط کرنے تھے اور یہ کہ شہروز کو PIA میں نوکری دی جائے گی یہ بھی مجھے کہا گیا۔ تو وہ کہتے ہیں کہ بظاہر DG کسٹم کا کوئی ماتحت تھا جس نے مجھے کال کی، اس نے مجھے کہا کہ لاہور میں آپ رشید ہسپتال ڈیفینس روڈ پر آ جائیے۔ وہ کہتے ہیں کہ میں جی وہاں پہنچ گیا۔ اب جس نے کہا کہ DG کسٹمز کی اہلیہ چونکہ کرونا میں مبتلا ہے اس لیے وہ نہیں آ سکے تو مجھے بھیج دیا گیا ہے، ٹھیک ہے۔ ایک ماتحت جو ہے وہ DG کسٹم کا وہ آ جاتا ہے، پہلے DG کسٹم فون کرتے ہیں اور ماتحت کو بھیج دیتے ہیں۔ اب وہ کہتے ہیں کہ مجھ سے انہوں نے کہا کہ 2,85,000 روپے وہ انہوں نے کہا کہ آپ لے کر آئیں، اور مجھے ایک لفافہ پکڑا ہے کہ یہ لفافے میں آپ ڈرائی پورٹ جا کر ان کو دیں گے، وہاں انسپیکٹر اس لفافے کو کھولے گا اور اس کے بعد وہ گاڑی آپ کے حوالے کر دے گا، یعنی کہ آپ کو 2,85,000 روپے جو ہے وہ کلیئرنس کے لیے دینے ہیں۔ اچھا، وہ کہتے ہیں کہ میں یہ پیسے لے کر وہاں پہ گیا، وہاں پہ جس شخص کو انہوں نے مجھے کہا تھا کہ پیسے دیں تو اس شخص کو پیسے دے کر میں وہاں سے جب نکلتا ہوں اور کاغذات جو میرے ہاتھ میں ہیں، میں اس شخص کو کال کی جو مجھے وزیر کا PA بن کر کال کر رہا تھا لیکن اس کا نمبر بند تھا۔ وہ کہتے ہیں مجھے تب ذرا سا شک ہوا لیکن پھر بھی میں ڈرائی پورٹ پہنچ گیا۔ وہ کہتے ہیں وہاں پہنچ کر مجھے معلوم ہوا کہ ایسا کوئی چکر نہیں ہے۔ میں نے پھر وہ لفافہ کھولا تو اس کے اندر خالی سفید کاغذ تھے۔ میں اس شخص کو فون کرتا رہا جس نے مجھے PA بن کے فون کیا تھا، لیکن اس کا فون جو ہے مسلسل بند جا رہا تھا۔ اب انہوں نے کہا کہ حکومت پنجاب کی جانب سے انہیں کہا گیا تھا کہ اس واقعے کی FIR قریبی متعلقہ تھانے میں درج کروا دوں۔ اچھا، میں تھانہ برکی روڈ میں درج میں نے اسے کروایا۔ اب دیکھیے آگے کیا ہوتا ہے۔ اب وہاں پر رپورٹ تو درج ہو گئی ہے لیکن ابھی پولیس کا یہ کہنا ہے کہ ہم اس پر کچھ بھی نہیں کر سکتے، یہ فراڈ کا کیس ہے، سائبر کرائم کا کیس ہے، ہمارے پاس وہ سہولیات نہیں ہیں جو سائبر کرائم والوں کے پاس ہوتی ہیں، نوسر بازوں کے نام پر سمز بھی نہیں ہوتی ہیں، اس لیے FIA والے ہی ان کو اچھے سے ٹریس کر سکتے ہیں۔ یہ واقعہ جو ہے یہ پہلا نہیں ہے بلکہ ان دونوں کے ساتھ یعنی کہ ویٹ لفٹر طلحہ کے ساتھ بھی اب دیکھیے پاکستان کا انہوں نے نام روشن کیا ہے اور ان کے کیس کو بڑے اچھے سے دیکھا جانا چاہیے۔ میں ریکویسٹ کروں گی اپنے پلیٹ فارم سے کہ طلحہ کا بھی اور کاشف کا بھی جو یہ کیس ہے اس کو دیکھا جائے اور ان دونوں کو جنہوں نے فراڈ کیا ہے انہیں پکڑا جائے، اور آپ لوگ بھی بڑا خیال کیجئے کسی کے ہاتھ میں پیسہ نہ پکڑائیں، نہ ٹرسٹ کریں چاہے وہ آپ کو جو مرضی کہہ رہے ہیں۔ غلطی ہونی تھی ہو گئی، دیکھتے ہیں اب اس کیس میں فردر کیا ہوتا ہے۔ مجھے مہرین سبطین کو اجازت دیجیے گا، اپنی دعاؤں میں مجھے بھی یاد رکھیے گا، اپنا بہت خیال رکھیے گا۔ اللہ حافظ۔